हेलो दोस्तों, हम हैं भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। चलिए वीडियो शुरू करी। पहला ताजा खबर बा कि अमित शाह कहना कि अगर इंडिया गठबंधन सत्ता में आई तो देश जंगल राज बन जाए। अमित शाह के ए टिप्पणी पर बिहार पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव कहना कि अमित शाह इतना डेरा गइल बाना कि सबके भड़कावत बाना। लालू प्रसाद यादव पीएम मोदी पर टिप्पणी कइना, कहना कि पीएम मोदी संविधान और लोकतंत्र के खत्म कइल चाहत बाना। ई बात जनता समझ गइल बा। दूसरा ताजा खबर बा कि दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के जमानत के सुनवाई पर सुप्रीम कोर्ट कहलस कि उनकरा लागत बा कि हमके राहत मिल जाई। उनके लागत बा कि कोर्ट अंतरिम जमानत दे दी। एएसजी राजी के दलील सुनने के बाद सुप्रीम कोर्ट कहलस कि केजरीवाल चुनल गइल सीएम हउआ और ए बेरा चुनाव के समय चलत बा। ए बेरा अंतरिम जमानत देहल साधारण नहीं। तीसरा ताजा खबर बा कि नोएडा में एगो युवक लाखों रुपया ठगा गइल बा, जेकरी चलते उ आत्महत्या कर लेले बा। पुलिस बतैलस कि ई घटना रायपुर गांव के ह। युवक के पहचान भइल बा तो पता चलल कि उ तेलंगाना के रहे वाला ह। उ नोएडा में किराया के रूम लेके रहत रहल। चौथा ताजा खबर बा कि जम्मू कश्मीर के कुलगाम जिला के रेडवानी इलाके में आतंकवादी घुस गइल बा। पुलिस पता लगैलस। ओकरी बाद पुलिस एगो अभियान बनैले बा और आतंकवादी के चारों ओर से घेर लेहलस, लेकिन आतंकवादी फायरिंग शुरू कर देल तो पुलिस भी फायरिंग शुरू कर देल। पांचवा ताजा खबर बा कि नासा फिर से स्टार लाइनर मशीन में ऑक्सीजन के प्रॉब्लम के चलते रद्द कर दिले बा। छठवां ताजा खबर बा कि ईडी 32 करोड़ रुपया से अधिक नगद मिलने के मामला में झारखंड सरकार के मंत्री आलमगीर और आलम के निजी सचिव संजीव लाल और उनका घरेलू नौकर गिरफ्तार कर लेवल गइल बा, काहे से कि ई पैसा वही लोग के लग से मिलल बा। सातवां ताजा खबर बा कि मेघालय में बारिश और तूफान के चलते 480 से अधिक घर बर्बाद हो गइल बा। आपदा प्रबंधन मंत्री किरमेन कायला कहना कि प्राकृतिक आपदा में 483 घर, 2 स्कूल और एगो चर्च बर्बाद हो गइल बा। आठवां ताजा खबर बा कि पश्चिम बंगाल शिक्षक भर्ती घोटाला के मामला में सुप्रीम कोर्ट सीबीआई के जांच करे के कहले बा। नौवां ताजा खबर बा कि महाराष्ट्र में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहना कि 26/11 के मुंबई आतंकी हमला के लेके महाराष्ट्र कांग्रेस के नेता बयान तो बहुत खतरनाक बा। ई सब कांग्रेसी मिल के आतंक के पक्ष लेत बाड़े लो। 10वां ताजा खबर बा कि असम के सांसद बिहार के एगो लोकसभा सीट से पर्चा भरले बा। असम में उ लगातार 2 बार जीतल बा। असम के ई सांसद के फैसला सुन के राजद और जदयू के टेंशन हो गए। रउआ लोग के ई खबर कैसन लागल? अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। मिलतनी आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद।